तो संगवारी हो, देख सकथो, ये दे हमर बाबू के बर्थडे 4 तारीख शनिवार पड़े, अउ ये दे छोटे ह सजावत हे। तो संगवारी हो, दिखाओ, ये दे बर्थडे बॉय ए करत हे। ये हरे मोर भांची संगवारी हो, ये दे हंसत हे। तो संगवारी हो, हमन दिखाबो, ये दे, एमे फुलोत हों फुग्गा। देख संगवारी हो, देख सकथो, ये दे बर्थडे बॉय ह रोवत हे, भांची ह दिखत हे ओला। संगवारी हो, देख सकथो। तो संगवारी हो, आप मन ला दिखाबो अउ आगे घड़ी पहिने ते दिखावत हे भांची ह। तो संगवारी हो, ऐसे कुछ सजाए हे दे अलवा जलवा। तो संगवारी हो, ये दे मोर पति देव ह, ये दे बैलून ला लगावत हे। देख सकथो, एती मामन बैठे हे, फिर भांची आगे हंसत हंसत फिर चले गे। तो संगवारी हो, ये देख सकथो, ये सजात हे, ऐसे कुछ सजाए हन, अलवा जलवा छोटे मोटे बनावत हन बर्थडे ला, ज्यादा कुछ नहीं। तो संगवारी हो, एला देख सकथो, कैसे करही मेंटल जैसे, ये तो ही हैप्पी बर्थडे कहाथे, अपने ह कांटा दे दे कैसे। और ये मन खाथे प्योस, ये भांची प्योस खाथे, हमर बाबू ह कैसे धर के खावत हे, मुंह में नहीं बचे, अपने मन सब खा लिस दे। संगवारी हो, देख सकथो। और देख सकथो संगवारी हो, अब हमर ईशा बाबू के सब झन आरती करत हन। दे सब झन आरती करत हन संगवारी हो, देख सकथो। दे सब झन एक साथ करत हन संगवारी हो आरती। माँ पापा और भैया आए ते मन ह, और मोर देरानी आहे, दाई सब हमर यहाँ छोटे नोनी ननद मन। ये हरे बर्थडे बॉय, देख सकथो, अपन घोड़ा में बैठे हे और टुकुर टुकुर देखत हे संगवारी हो। ये दे सब झन हंस हंस के मस्त आरती करत हन। तो संगवारी हो, देख सकते हो, हमर बाबू ला 2 साल हो गे। ये दे संगवारी हो, तो सब मन आशीर्वाद दो संगवारी हो हमर बाबू ला। तो संगवारी हो, ये दे सब टीका वीका लगावत हे सब झन, ये दे मस्त। तो संगवारी हो, देखो और आगे। दाई टीका लगात हे और अप्पा लेवत हे ओदे। तो संगवारी हो, देख सकथो और आगे ये दे, ये मोर देवर हे संगवारी हो, दे ऋषभ के चाचा जी, ये टीका लगावत हे अब। देख सकथो संगवारी हो। अउ भांची हरे संगवारी हो, वो भी बैठे हे साइड में। ये दे संगवारी हो, मैं लगावत हव। तो संगवारी हो, देख सकथो, ये चाची ऋषभ के दादी। तो संगवारी हो, ये दे सब झन लगा डेन टीका वीका, फिर देखा गो, ये भी हरे एकर चाचा, छोटे चाचा। ये हरे दादी, ऋषभ के दादी ए, पड़ोसी दादी। ओकरे घर जाके खेलत रथे संगवारी हो दिन भर ऋषभ ह। तो संगवारी अपन पैसा ला जेब में धरत हे ऋषभ ह। ये भी देख सकथो। भैया पैसा निकाल के दिखत हे ऋषभ ह। तो संगवारी हो, ये दे आगे कर एक झन दादी पड़ोसी बेबी के मम्मी, ये भी लादी मानते रिशु ह। तो संगवारी हो, देख सकथो, ये दे एकर पैसा लेकर जेब में डालत हे और ऋषभ ला गिफ्ट मिल गे। तो संगवारी हो, देख सकथो, अब एकर चाचा चाची मन आवत हे, एकर चाचा चाची मन करत हे आरती सड्डू वाले। त चाचा चाची हमर बुआ सास के ओकर बेटा बहू हरे, तो ये मन हरे, ये मन आहे, ये मन आरती करत संगवारी हो। अउ ये साइड में बैठे ते ह ओकर ढेरा बने संगवारी हो, पैसा धरे बर। ये भैया हरे मोर रामाभाटा वाले, ये पैसा धरे बर बैठे संगवारी हो। हाँ, भांची भी बैठे हे साइड में। इधर, हाँ, ये भैया के बेटी हरे, मतलब मोर भांची हरे वो। तो संगवारी, ये जब ऋषभ असकटा गे, अब ओकर ले बोर होके निकलत हे, ऋषभ ला मिल गे गिफ्ट। तो कैसे धरत संगवारी हो, दे एकर चाची गिफ्ट दिसे। तो संगवारी हो, ये दे हो गे सब एकर देन आरती वारती। सब दे दे, गिफ्ट विफ्ट जो भी देना रहिस, पैसा वैसा। अब एकर केक काटे के बारी। तो ऋषभ के बर्थडे दे केक काटत हे ओना, हैप्पी बर्थडे टू you बाबू। ये सब फुग्गा उग्गा मन ला फोड़त हे, डर्रावत संगवारी हो जलत। संगवारी हो डर्रा के पीछे खिसकत रहिस हे। तो ये दे बाबू काट रहिस हे केक ला। ये मोर ननद छोटे वाले और काकी सास, ये ऋषभ के दादी, एकर बुआ। तो संगवारी देख सकते हैं, ये दाई बुआ मन बैठे हे, भैया मन सब फोटो खिंचावत हे। तो देख सकता संगवारी, अब ये मन खात हे, नाश्ता वास्ता करत हे सब। तो संगवारी हो, ये दे बाबू रोवत रहिस, तेला पियात रहे हो, बहुत रोवत रहिस हे। अब खाना वाना खाबो संगवारी हो, ओकर बाद फोटो वोटो खिंचान ये दे सब फैमिली। तो संगवारी हो, आज के वीडियो छोटे से संगवारी हो, तो आप मन ला अच्छा लगी तो कमेंट वमेंट करे करो, लाइक करे करो, शेयर करे करो संगवारी हो। तो आज के वीडियो अतने तक संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संग।